जीवन के रास्ते हमेशा गुलजार रहे, चेहरे पर आपके सदा ही मुस्कुराहट रहे। हमारी तरफ से यही दुआ है आपको, जिंदगी में हर दिन खुशियों की बहार रहे। हैप्पी बर्थडे टू रितेश। आज बा भोजपुर के सिंगर एक्टर रितेश पांडे के हैप्पी वाला बर्थडे। तो वंस अगेन सूर्या भोजपुरी के तरफ से रितेश पांडे के हैप्पी बर्थडे। और इस मौका पर आज रितेश पांडे के हालिया रिलीज गानन के बारे में बात कल जाए। भोजपुरिया स्टार रितेश पांडे भोजपुर के वो स्टार हमें जे अपन लगन और मेहनत के दम पर भोजपुर में ही मुकाम हासिल कैले बाड़े। एक से एक गाना डिजिटल प्लेटफॉर्म पर इनकर धूम मचा रहल बा और इनकर गाना हेलो कौन तरोवा के याद ही हुई। ई गाना बहुत ही कम समय में इंटरनेशनल पॉपुलर सॉन्ग में अपन पहचान बना लेले बा। यही लिए तो ई गाना के इतना व्यूज मिल गए बा कि रउआ गिनती ही भूल जाये। रउआ के बता दी कि गाना के 495 मिलियन से ज्यादा व्यूज मिल चुकल बा और ई गाना में इनकर साथ दे रहल बाड़ी स्नेह उपाध्याय। एकरा अलावा लॉकडाउन में लूडो गाना फैंस के बेहद पसंद आ रहल बा और हाल ही में इनकर पहला इंटरनेशनल एल्बम सॉन्ग खास कर इनकर बर्थडे के मौका पर 2 दिन पहले ही डिजिटल विंग पर रिलीज कल गयी, जे फैंस के इन दिनों दीवाना बना रहल बा। पूरा देश लॉकडाउन में बा, लेकिन हमनी के भोजपुरिया स्टार्स अपन फैंस के इतना ख्याल रखेले कि उनकर मनोरंजन खातिर कुछ न कुछ पोस्ट करत रहेले और साथ ही साथ अपन दर्शकन के इस संघर्ष के वक्त हौसला भी बढ़ा रहल बाड़े। वैसे रउआ के बता दी कि एक से एक फिल्म इनकर रिलीज खातिर तैयार बा, जेकर दीदार रउआ के लॉकडाउन के बाद हुई, जेकरा में अक्षरा के संग मजनुआ, राजा राजकुमार, दबंग दामाद, तोहे निधि के संग यारा तेरी यारी और साथ ही साथ आम्रपाली और रितेश पांडे के भी फिल्म सैया थानेदार के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा। लॉकडाउन खुले के बाद ये फिल्मन के दीदार हुई रउआ के। और चलते चलते एक बार फिर से सूर्या भोजपुरी के तरफ से रितेश पांडे के जन्मदिन के ढेर सारा शुभकामना। एंटरटेनमेंट डेस्क सूर्या भोजपुरी। और हाँ, भोजपुर के हर अपडेट जाने खातिर करिए सूर्या भोजपुरी के YouTube चैनल सब्सक्राइब और बेल आइकन जरूर दबाएं और जानी हर अपडेट अपन फेवरेट सितारन के। और देखत रही सूर्या भोजपुरी, अंदाज भोजपुरिया।